साज़ थई अल्लाह तंबूरो थई ज़बान साज़ थई अल्लाह तंबूरो थई ज़बान ज़िक्र करते जो जेको मथा पेजो पान उनई जीवा खान करिया केड़ा लफ्ज़ सा मुझे तरफ आयल मेहमानन के मुझे उस्तादन के आजन वाली कानी अस्सलाम वालेकुम मैं पर लंचार कमेटी मोरो वाइस चेयरमैन एनसीएम सब गॾिजी सिंध जी सकाफ़त जो ॾियारो मल्हाए रहिया आहियूं उन सिंध जी सफ़ाफ़त जे ॾियारे ते मुंहिंजे तरफ़ां अवां सभिनी खे दिलि जी गहराइयुनि सां भलीकार ऐं इन सकाफ़त जूं लख लख वधायूं साथियो बराबरि अॼु हिकु ख़ुशीअ जो ॾींहुं आहे पर उन मौक़े ते बि असां सिंध जा दर्द ऐं उन सां कयल ज़ुल्म खे हरगिज़ नथा विसारे सघूं तंहिं करे मुंहिंजे ज़हन में हिकु सुवालु उभरी रहियो जेको मां अवां आॾो रखणु चाहियां थी दरअसल मुझे सवाल उहो ही आहे त सिंध आज़ाद आहे या गुलाम मुझी तकरीर जो उन्वान उहो ही आहे त सिंध आज़ाद आहे या गुलाम तंहिं करे आउं पंहिंजी तकरीर जी शुरूआत इन शेर सां कंदमि हिन माग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में आहे हिन माग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में आहे कमकार जी क़यादत माण्हुनि जे हथ में आहे माण्हू अञा हितां जा माण्हू न थी सघिया माण्हू अञा हितां जा माण्हू न थी सघिया पर कादिर सौंपी कुदरत माण्हुनि जे हथ में आहे सिंध धरती उहो खितो आहे जिते सामुंडी बंदरगाह जिते हज़ारे अरबे रुपया जिते हज़ारे अरबे रुपया रेवेन्यू जी ओगारी जिते तेल कोयलो गैस ऐं ॿियनि मैदनी वसीलनि जा भंडार आहिनि जिते दुनिया जो बहितरीन नियारी निज़ाम दुनिया जो ॿिए नंबर शहर कराची आहे पंहिंजी बिजली पंहिंजो गैस पंहिंजा वसीला अॻियां हूंदे बि सिंध जा हुक्मरान हर वक़्तु वफ़ाक़ आॾो हथ टंगियो बीठा आहिनि न सिर्फ़ु पाण पर पूरे सिंध जे अवाम खे हथ टंगणु सेखारियो वियो आहे उन में पिनड़ जहिड़ी शर्मनाक आदत विझी रहिया हुया पर अहिड़ी क़ौम तारीख़ में कीअं ज़िंदा रहंदे जेका मज़हब इस्लाम या मफ़ाद जे नाले ते या मसलियत जे नाले ते कंध झुकाए सवाल करे बैद में उन जो अंजाम कंहिं बाज़ार में विकामजंदड़ गुड़िया के राधी के जहिड़ो थी जन जी क़ीमत सिर्फ़ु चंद सिका हुई अॼुकल्ह मुंहिंजी सिंध धरती खे हितां जे हुक्मरान जागीरदार पीरनि भोतारनि मीरनि उन हाल ते पहुतो आहे जनाब अला असांजी सभा जी सिंध गुज़िरियल 75 सालनि खां अवाम सां नातो पई निभाए हू जेको क़ाइदे अवाम हो जंहिं मज़बूत वफ़ाक़ घुरियो हो मुंहिंजनि चइनि सुबहनि जी ज़ंजीर बेनज़ीर हुई जेका वफ़ाक़ पई बचाए ही जेके असांजा वॾेरा भोतार खपे खपे जे नारनि जा नारा पिया हणनि जनाब अला मूं सोचियो हिन मुल्क असांखे ऐं असांजी सिंध धरती खे नवाज़े छॾियो हूंदो ऐं असांजी सिंध धरती जन्नत में तब्दील थी वई हूंदी जनाब अला मूं सोचियो घरां निकिरी ॾिसां त सही सिंध कहिड़ियूं कहिड़ियूं तारीख़ी मंज़िल तय कयूं वियूं आहिनि पर अफ़सोस थियो मूंखे त मूं छा ते ॾिठो किथे लोड शेडिंग जा अज़ाब ॾिठा किथे मिठे पाणी जी खोट ॾिठी किथे अटो अणलप ॾिठो त किथे बुख में तड़पंदड़ मासूम ॿार ॾिठा किथे वॾेरनि फौजनि ऐं मशहरनि जे बदन ते लखनि जा लिबास ॾिठा त किथे बेलिबास बदन उगाड़ मासूम ॿार ॾिठा किथे वॾेरनि जी शादियुनि जूं बचल बिरयानियूं ॾिठूं त किथे बुख में तड़पंदड़ मासूम ॿारनि खे ॾिठो किथे गुम थियल क़ौमी कारखाननि जे वारसनि खे पल पल मरंदे ॾिठो त किथे सड़ियल क़बरनि जा कोयला थियल लाश ॾिठा किथे बेरोज़गार नौजवाननि खे ख़ुदकशी कंदे ॾिठो त किथे दारे लाइ ज़ुल्फ़कार आबाद बेरिया टाउन जहिड़ा मंसूबा ॾिठा सब मंज़र ॾिठी लफ़्ज़ बेअख्तियार तरी अचनि था हिन पल पल के ही पाप थी अने हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर हिते सोच सदो थो साह मुझे हिते लाच सदो थो दम कुटिजे हिते ॾाढो आहे ॾाढ दम हिते कंहिं वटि न आहे नीर नगर हिते रोज़ जीअं था गी सघनि हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर जनाब अला हिन सॼे हाल खे ॾिसी तव्हां मां को चई सघे थो त इहे सचल सामी भिटाई ॾिसंदा न त मस्जिद महफूज़ न मंदिर महफूज़ न जिंदा माण्हू महफूज़ न मरण खां बाद में लाश महफूज़ चाहे बदतरीन गुलामी न आहे चाहे हिन देश हिन धरती जी गुलामी जूं निशानियूं आहिनि मां पाण खां पुछां थी मां तव्हां खां पुछां थी मां हिते आयल हर हिक खां पुछां थी चाहे इहे सचल सामी भिटाई ॾिसंदा चाहे सचन सुरमन ॾिसंदा चाहे बेदल हयात ॾिसंदा न हरगिज़ न जनाब अला असांखे पंहिंजो विञायल मक़ाम हासिल करणो आहे गुलामी जा ककर हटाइणा आहिनि हिकु आज़ाद देश हिकु आज़ाद धरती हासिल करणी आहे जनाब अला ॻाल्हियूं त खोड़ आहिनि पर
जाए वठंदमि अपीला नौजवाननि खे सिंध जे पासबाननि खे वरी चोरियो ज़बाननि खे ॾकायो आसमाननि खे बजायो बदगुमाननि खे रहायो राज़ जाननि खे त जिए सिंध जिए सिंध जिए सिंध जिए सिंध ॾिठी सी खूब बर्बादी जब इंसान थी ताज़ी सहू छा हाण बता दी करियूं ऐलान आज़ादी करोड़नि जी आबादी ॾेई जान इमदादी त जिए सिंध जिए सिंध जिए सिंध जिए सिंध असांखे सिंध सां मोहबत असांखे देश सां उल्फत उहो ई मज़हब मिलत उन लाइ आ हीअ नेमत उन लाइ आ सदा फुरत त जिए सिंध जिए सिंध जिए सिंध जिए सिंध